बड़का दाई, पितर पख ला तो इहाँ कर डरेन, वो हूम उम दे डरेन, तभो ले हमर घर बबा कइसे नइ आवत हे? आय, वो एकदम ढेम चाल मारत का वो, ओखर एकदम मछरी साग ला बनाए हन, तभो ले दाई एकदम लबारी मारत हे, सपटे झूठ बोल दिस, आबे नइ करत हे एको कन। अरे बेटा भोभला, अइसन में थोड़ी ना आही रे, ओह ना अइहा बक के थोड़ी ना आदमी बक के रे, ओह ना कौवा बन के आही, कौवा बन के आही ना, तहन उही ला खा के जाही, तहन हमन ह ना खा के चल दी डोकरा ला, अइसे कि भोभला। त ओह सीधा नइ आय वो, आय हमर मन से मिले बर, का कौवा मौवा बन के आथे, डराथे का बड़का दाई तोला वो? चुप रे टुरा, मोला कहाँ डराही रे, मोला तो ओह कमचिल में मारे बर धर रहा हे ओह, मैं देखे ओला मारत मोला, मैं ह उबाइस ओह, मही उही कमचिल ला धरे अउ दनादन उही रट रट पीट दंव, मारे रोगहा ला, हमला का करना हे कहिके। हमला मारही त हम देखबो गुड्डू, आय, हम रदा रदा हमू पीटे के चालू करेन, मरे दई अइसे कहिके, हम अपन आप ल बचाए हन, अउ का? आधा ना तोर मारे ना हमर घर बड़का ददा ह जल्दी मरिस वो। तैं ह बिचारा ल ना एकदम उदियान पानी पियास ना, तेखर सेती मछरी बर गिस हे, अउ उही ना उही खार म पट ले गिर के मरिस वो। हाँ, हम तो जानत हन तोर से छुटकारा पाए बर तैं ओइसने करिस तेन ह। कोन हे भड़वा, कोन हे करिस तेन ह ओला? मैं ह कुछु नइ करहूँ, उही जाके झपइस हे रोगहा ह, आय, एकदम मछरी मछरी कहत रोजे दिन तो खात रहिस मछरी ला, अब मरिस बने हे, अब कौवा बन के आथे, अउ का, धर डरिस कांदा ला। अब मैं ह तोला पूछथंव बड़का दाई, तैं हमर मन बर काबर एकदम सन सन करत हस? तैं ह बता, के बजे आही हमर बबा ह कौवा बन के? उही ल हम देखत बइठबो, अब का करबो दाई? हम तो मिलबो कहिके सोचे रहेन ओखर से। अब ओह कौवा बन के आथे कहिथे त हम काइच कर डरबो ओला। हाँ बेटा, कौवा बन के आही रे, एकदम रेगड़ा उड़ा बक के। काबर खाना उड़ा त मिले नहीं उनके, त इहिचे ना कोट-कोट ले पितर पख मा खा के चुप उड़ जथे रे, एकदम डकार मारत। हाँ बड़का दाई, बने कहत हस। वो दिन ना चिपरू के भी बबा ना कोकड़ा बन के आ रहिसे, अउ कोकड़ा बन के ना पूरा मछरी मछरी ला छटिया छटिया खाइसे, अउ गद ले उड़ गे वो। अरे रे नंदू रोगहा, कोन ह कोकड़ा बन के आथे रे पितर पख मा? रोगहा, ओह खाज बर आए रहिसे, जानेस? तुमन ओला कोकड़ा हरे, ओ अपन बबा हरे कहिके मारे नहीं हू, मरो, तोर बबा के बांटा ला उही खा डरिस कोकड़ा ह, मरो, कांदा ल खाओ अब तुमन ह। एक आध कन तो अक्कल लगा ले करो रे, आय? कोकड़ा आथे धुन कौवा आथे तेला, रोगहा मन तो कहीं जाने नहीं, पढ़े लिखे तो जाए नहीं, दिन भर बइठ के खाना हे घर म गोजर गोजर। ये ददा, भइगे बड़का दाई ते कहाथस तेने सही हरे वो, वो टूरा मन ह ना कोकड़ा ल खवा डरिस वो, हमर बड़का दाई हे अइसे कहिके, ये ददा, मरना हे वो, हमर बबा हरे कहिके पूरा उहीच ल खवा डरिस, मर गे गा। त रोगहा नहीं तो, अब बिचारा ओह ना लांगर घूमत होही एती तेती भूख के मारे। अउ काबर ओखर बांटा ल तो कोकड़ा रोगहा खा के भग गे। हमर घर उसन नइ होय देखबे, हमर घर कोकड़ा नइ आय, हमर घर कौवा चाही देखबे ओखर बबा ह। काबर ओखर बबा ह ना तब्बो कोकड़ा मन ला बांध दे होही कोनो डहर छानी परुआ म। अब बांध के ना उहू डहर फेंक दे होही, देखबे अपने चाही रोगहा ह। मैं जानत हंव खखवाय बर करिथे वो तो। मोला ना बड़का दाई एक ठन चीज के दुख हे वो। का चीज के भाई भोभला, आय? तोला का चीज के दुख हे? तहूँ भरे जवानी में एकदम दुख उख ला लेथस, अभी तोर खेले कूदे के उमर हे। नहीं रे टूरा, जवानी तो मोर एकदम उफान मारत रे, लेकिन कइसे करबे आय? एक ठन दुख नहीं होथे रे, अलग वाला दुख, जइसे ककरो से मिलना रहिथे, वो नहीं मिल सकत, वइसने वाला रे, जइसे तोर हवे, तोर बाबू के प्रति रोज मिलथे, रोज ठठाथे तोला, त वइसने वाला रे, महू ला रहिथे रे, एक ठन दुख रे। का दुख हे मोला बता ना रे भड़वा, दोनों झन का खचर पचर करत हो, आय? मोला बता सीधा। अरे बड़का दाई, महू सोचे रहेंव वो, यही वाला पितर पाख म हमर बबा ला देख लहूं कहिके, त तहूं वहां का के बताथस दाई, वह कौवा, करुआ कांदा, कौवा बन के आही, रेगड़ा वाला कौवा, अइसे कहिके दाई, हम तो बने मिल लेबो, अउ हाथ के हाथ दारू मारू भी पी लेबो दोनों झन ह, नाती बबा पी के, अइसे कहिके सोचे रहेन वो। ये रोगहा ल देखत हस, आय? दूध के दांत ह टूटे नइ हे, अउ दारू मारू बताथे, मारो रोगहा, आय? धरो तोर कालर ला, आय? घसीटों ही मिल ले। भड़वा नहीं तो, चुप्पे चाप रहिबे, देखत रहिबे, तोर बबा आतेच होही, मैं जात हंव एक कन। एक चीज बताओं रे बेटा नंदू, माँ कसम भाई, मोला अतना पता चल गे कि हमर घर बबा ना एला पक्का डरात रहिस होही रे। देखे नहीं तो ये बताइस हे, कमचिले कमचिल सोड़ दिस कहिथे बइहा, एकदम, आहो एकदम उटपटांग मारे ये भाई, जांगे जांग ला मारिस होही ना। कहाँ जांगे जांग ला बइहा, एक घाव तो मुड़ी ल घलक मारहूं कहिथे, खून हरे कहिके वहाँ पसिया पानी लुढ़क दिस कहिथे अउ झल झल ले। मैं ह का सोचे रहूं बताओं भाई नंदू, बबा आही त पूछूं ओला कि तैं ह जादा मारत रहिस बड़का दाई ला, धुन बबा तोला बड़का दाई ह जादा मारत रहिस अइसे कहिके। त वहू निपोर के का कौवा बन के आहूं कहिथे, ले ना, अब कौवा ल कोन ह देखही गा? हव गा, महूं सोचे रहूं गा कि ए वाला सवाल ला पूछूं, लेकिन छोड़ ना, अब आते नहीं त का सवाल पूछबे, है नहीं? त मोला नहीं बतात भाई नंदू, का सवाल ला पूछत रहे? ले ना, मोला बता देना, मैं ह देख के अपन समझ लूहूं, अउ कौवा के आवाज में कन बाल बोल बोला के ले समझा दूं मैं अपन घर बबा ला, बता देते त ठीक रहिस महू ला। मोला एक ठन सवाल पूछना रहिस रे भाई, हमर घर बबा ह एकदमेच मछरी खाय का रे टेंगना टेंगना, काबर ओकर फोटो मेर जाबे ना, अउ फूल लइसे चढ़ाबे, त वह रट ले वह ना फेंक के वह थोथना ल मार देथे, त पूछना रहिस हे, टेंगना ल खाय धुन मोंगरी ल खाय हे तेला। अबे, उही सवाल ला साले हमर घर बबा ल पूछे, ओला त मैं बता दूं रे, तहूं ह साले कहीं के। सही भाई रे, ते जानत हस रे भाई रे, आय भोभला, ते जानत हस भाई? का जी, मोर तो तोर बबा सन रे, रोज उठना बइठना रहिस बे साले तोर बबा सन, मैं तो रोज एकदम बीड़ी ल देव ह, दोनों झन जलान, नाती बबा, अउ पियन बइहा एकदम चुरुक चुरुक। आय, त ते ओ बखत आ गे रहिस रे, अबे कइसे नहीं आ रहो तबे ओ बखत, आय? तैं ह ना ओ बखत तोर माँ के पेट म ना अइहा खेलत रहिस रे कबड्डी, ओ बखत ना मैं आ गे रहूं, तेखर सेती मैं जानत हूं बे। अबे साले, त तें ह तो मोर ले ना 1 साल के छोटे हस रे, त तें कइसे देख डरे, त मैं कइसे नहीं देखूं ओला? अरे मैं देख लूं ना बे साले, तैं ह समझत नहीं, नहीं तोर दाई ल जा पूछ के आ जा भइया, एकदम मोला पेलत हे कहत रहिस ना, त जा, मोला झूठ बोलत हे कहिथे, त जा पूछ के आ जा। फेर मैं तोला बता दूं, मोला ये सब चीज ना पसंद नहीं है, मोला बार बार, हाँ, अगर तोर दाई ह हव कहिस ना, अउ अगर मोर बात ह सही होही, त साले मोर से ना जिंदगी भर बात मत करबे तैं, हाँ, मैं जानथस ना मोला, मोर आदत ला, एकदम अच्छा वाला आदत रखों मैं, हाँ, मैं बता देथों तोला। नहीं, नहीं, नहीं भाई, मैं जानत हूँ, ते आगे रहोबे जी, मैं जानत हूँ गा। हाँ, मैं ही हा भुला गे रहूँ भैया, कोनो डहर चल दे रहूँ। अच्छा हाँ, वो दिन हरे ना, अच्छा हाँ, मैं हा वो दिन इहाँ गे रहूँ गा, हाँ, तभे ते गे रहोबे, हाँ गा, हाँ, बने कहाथस। हे भगवान, ये कैसे कैसे खैता खैता संगवारी बना दे हस, मजाक ला घलक नहीं समझ सके। ले ना, अउ ओदे डहर गे रहूँ कथे, मरना है साले गा। ये मोला सब यही जनम में भर मोर सन भेजे रहिबे महाराज, अगले जनम में मत भेजो भगवान। ये सारे मन ना पूरा दुख दे बर आहे मोला। ये सारे हे गा, पूरा खैता खैता आदमी हे गा। अबे भोभला, का गोठियाथस बे ऊपर ला देख के तहूँ हा? मोला बता ना भाई, का गोठियाथस? अरे मैं हा ना तोर बबा सन बात करत रहूँ रे, सीधा डायरेक्ट कहत रहूँ, तोर नाती भयानक समझदार हे गा, एकदम एक कन में समझ जथे अइसे कहिके। नहीं भाई, त मोर से बात करवा ना भाई, मोर बबा ला। साले, कखरो से भी बात कर दिबे, एखर बर ना एकदम कठिन वाला साधना लगथे रे। एला ना 2 महीना ले मैं तपस्या में बैठ के सीखे रहूँ एला। चल बा, हर झन नहीं जाने एला, मैं नहीं बता सकूँ भाई मैं हा। ए भाई, बता दे ना, तहां तोला खवा खवाहूँ। ये साले समझे नहीं का, भयानक साधना लगथे रे, ये डायरेक्ट सीखे के नहीं है, जानत हस ना? नहीं बेटा, नहीं सीख सके एला, हाँ, नहीं सीख सके। सिखो दे ना भाई, आय, एक घाव बात करवा दे ना भाई, आय, मोर बबा से, आय, भाई, मोर बबा ह ना, मोर 5 रुपया धर के कदे में रख दे रहिस भाई, भुला गे रहिस हे, तेला पूछ ले तो भाई, आय भाई, ले ना भाई, पूछ ना भाई, आय भाई। अरे साले गिधवा पीला, त ते का रोथस रे? ले मैं बात करत हूँ, ले बेटा उठ पहली। तहूँ साले एकदम चिरो बोरो रोथस, मैं बात करत हूँ रे, साले तैं मोर संगवारी हस, अउ बात तैं हा खवा उवा कर दे, त चल भाई, ले मैं बात करत हूँ, लेकिन एक ठन बिमल खवाए लगही तोला, हाँ, मैं बता देहूँ भाई। हाँ भाई, हाँ, खवा दूँ। ते पूछ ना भाई, मोर 5 रुपया कदे में लुका है, मैं खवा दूँ भाई, हाँ। ये साले टूरा ह कैसे एक कन तो अक्कल लगा लेतिस गा। एक होथे मूर्ख आदमी, अउ ये हरे साले महामूर्ख आदमी। अब ये कैसे बताओं कि मैं एखर बबा सन बात नहीं करूँ, ना एखर दाई सन बात नहीं करूँ, फिर ये सारे मन ना पगला हे गा। ए, हमरो घर बबा घलक नहीं आत गा, कौआ बन के आतिस त चुक ले, देखते हूँ मैं जाता हूँ ते, ये सारे टूरा नहीं, हाँ, मरना हे गा। हाँ, त ते चुप्पी रहिबे बेटा, अब मोला मंत्र उंत्र पढ़न दे, अउ चुप ना, वो मैसेज दिही कदे में रहे इसी के, त मैं बतात हूँ तोला, ठीक है? त ते चुप्पी रहिबे, ते चुप बैठ के देख भर ते, हैं? ले हाव। हाँ, हाँ, ले ना, मैं कन धुरिया भूत देथों, ले ते कर। ओम दयम दयम, नंदू के बबा आ जाए, स्वाहा स्वाहा। ओम आमो पान के पतरी, करेला पान के दोना, जेन नहीं जानही ओखर दाई ह भोकवा। आ जा नंदू के बबा, आ जा नंदू के बबा। ओम किलियम किलियम भक्षम भक्षम, 1 रुपया के पेप्सी, नंदू के बबा सेक्सी। ओम किलियम किलियम भक्षम भक्षम, आ जाओ, आ जाओ। हाँ, हाँ। अबे, तोर तो बबा हो पैसा ल धर के ऊपर चल दहूँ कहत रे। अरे यार, वो तो एकदम गड़बड़ा गया यार, वो तो चल दहूँ कहत यार। अरे भाई, मोर जगह तो 5 रुपये भर रहिस हे, वहू ल धर के भग गे डोकरा ह। मैं जात हूँ, मैं घर जात हूँ, मैं नहीं बोलूँ ओखर सन। ये साले टूरा एकदम भोकवा हे गा, निचट भोकवा हे गा। चल दादा, हमला अपन बबा ल देखन दे, कदे डहर ले आही होते। चुप, हम बैठ के इही मेर देखबो अभी, हाँ। अरे आ ना गा डोकरा, महूँ एकदम घाम म बैठे बैठे मैं एकदम पछिना गे हूँ। एकदम डोकरा गतर के हे ना, टाइम पास करत पूरा मोर सन। आतिस नहीं हर्रस ले, हर्रस ले खाए चुप जाए दादा, बरा सोहारी ला। हम तो देखत देखत अकबका गेन ओला। त भयानक अकबकाती लगे गा, ये डोकरा हत्ते के पिदोथे के नहीं जानो, नहीं त मैं बड़का दाई से पहली ना, मैं ही मार डारतों अभी रहितिस त। देख ना गा, एकदम हर्राऊ होगे पूरा, आतेच नहीं है वहू हा। अरे, अरे, वही दावत करे, आवाज आवत हे। अरे, अरे, इही हरे करे, यहाँ का बड़े जग दिखथे रे तेरे। अब एकदम हमर घर बड़का दाई हे, खोटली कस आही, ऐसे कहिथे, ये बने वहाँ एकदम बड़े जग हवे, उड़त उड़त आत वहाँ दे, आही, आही दे रे। खा बबा, खा, ओंग ओंग के खा गा, खा। वही खावत रे, हाँ, कचम कचम खात हे, देखत हस ओला, हाँ, देखत हस? कैसे रे टुरा, का करत हस तें, हाँ? एकदम वहाँ बैठ के खटपिट खटपिट। ये दादा, ये दादा, उड़ा गे रे, ये सारे कोन रे पाछू डहर ले आके खड़बिट खड़बिट गोठिया दिसे, भाग गे हमर घर बबा, ये सारे ना कसेड़न दे, रुक तो। कैसे बे साले, तहूँ हरे हमर घर बबा आ रहिसे, अब साले तें काय के गोठिया के उड़ा दिस बेचारा ला, बेचारा पेट भर घलक नाश्ता नहीं करे, वो भाग गे। ये दे साले, यही मन ला अंधा कानून किथे। अबे साले, वो कतनो कन खाए, ओकर पेट भर गे, अब चल दिस, जाने। अब तहूँ मन बे साले एकदम बे, साले मन जियत ले नानचन गांका रोटी नहीं देहे, अब बेचारा मर गे, तब कौआ ला पापा बबा बनाथे सारे मन। साले हो जियत में बने, बने बने खवा डरतो ना, त साले आज बेचारा ना मरतिस उरतिस नहीं रे सारे हो। त तुमन ह कमाए दे ला, ये दे मछरी ला, ये दे कुकरी ला, तोर बड़का दाई ह मार डरिस बेचारा ला। हव भाई, चिपरू बने कहत हस, पूरा हमरे गलती हे भाई। जब तक रहिस हे, तब तक इज्जत नहीं करे हे, अउ अब नहीं हे, त ओखर इज्जत करत हन वहाँ दे, काला काला गुड़ गुड़ के खवात हन, बने कहत हस भाई। ये बात एकदम सोचे वाला यह है संगवारी हो कि आजकल जियत ले कोई कखरो इज्जत नहीं करे अउ मरे के बाद वो आदमी अच्छा रहिस गा, ये आदमी अच्छा रहिस गा, ऐसे कहि देथे। ओकरे बर दू लाइन हवे कि कुछ ऐसे टाइप के है कि जी। जियत में दाई दादा पानी नहीं पावे, जियत में दाई दादा पानी नहीं पावे, मरे मा पितर मनाए रे भाई, मरे मा पितर मनाए। घर मा बरा चीला बनाए, घर मा बरा चीला बनाए, कौआ ला दादा बनाए रे भाई, कौआ ला दादा बनाए। देखो कैसा जमाना आए रे भाई, जग के मती चलो तो संगवारी हो, आज वीडियो ल इही मेर खतम करथन। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दू। मिलथन अगले वीडियो में।